सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के 68 नगर निकाय में मतदान आज। महाराष्ट्र विधानसभा में कर्नाटक के 865 गांव के विलय के प्रस्ताव पारित। बोधगया में आध्यात्मिक गुरु दलाई लामा कहलन, क्रोध, हिंसा आउ घमंड से बढ़ा है मानसिक विकार। कोरोना के लेके कैल गेल मॉक ड्रिल में कैकन खामी होयल उजागर। उत्तर प्रदेश में निकाय चुनाव के अधिसूचना रद्द कर देवल गेल। सारण के सांढा बाजार में एटीएम कार्ड के चोर उड़ैलन 8.75 लाख रुपया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भाई समेत परिवार के दोसर सदस्य सड़क हादसा में हो गलन घायल। यूक्रेनी विदेश मंत्री दामित्रो कुलेबा रूस के साथे जतौलन है शांति वार्ता के इच्छा। चीन के कोविड नियम में ढील से सेंटेक्स में तेजी। गया जी के डुमरिया में भेटायल 5 गो कोरोना पॉजिटिव। टनकुपा स्टेशन पर मालगाड़ी होयल बेपटरी। ट्रेन परिचालन में होयल बाधा। रुपया बांटे के आरोप में गया जी के पूर्व डिप्टी मेयर मोहन श्रीवास्तव पुलिस हिरासत में। मगध यूनिवर्सिटी के अधिकारी सभे पर फूटल लैकन के गुस्सा, लैकन काटलन बवाल। अब कुछ खेल के समाचार। 100वां टेस्ट में ऑस्ट्रेलिया के वार्नर जलन दोहरा शतक। दक्षिण अफ्रीका के खिलाफ 197 रन के बढ़त। पाकिस्तान के 438 रन के जवाब में न्यूजीलैंड बिना विकेट खोले बनौलक 165 रन। उत्तराखंड हिमाचल के रणजी ट्रॉफी में कुलम 49 रन पर रोक दिलक। दीपक घपोला फास्ट बॉलर लेलक 8 विकेट। श्रीलंका के खिलाफ T20 में मिलल पांड्या के कमान। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।